छत्तीसगढ़िया हन, जे चीज ला जियत हन, ओला दिखात हन। अमलेश भाई, मैं आपसे बस इतना ही क्वेश्चन करना चाहत हूँ कि जो आपके पिक्चर आए रहिसे छत्तीसगढ़ी में, वो पिक्चर में आप ला काम करके कैसे लगिस हे? सबसे पहले तो आप सबो ला जय जोहार और घुलन घुलन के प्रणाम हवे। बहुत ज़्यादा अच्छा लगे रहिस कि पिक्चर ला बहुत ज़्यादा प्यार मिले हे, जैसे कि यूट्यूब, टिकटॉक सब में मिलत रहिस वैसने, तो बहुत ज़्यादा खुशी होइस। अभी भी पिक्चर अभी चलतेच हे, तो मोर पास शब्द नहीं हे, आप मन ला बस धन्यवाद करना चाहता हूँ आप सब झन ला। कतका मजा आइस वो पिक्चर ला बनाए के टाइम में? मज़ा तो बहुत ज़्यादा आइस हे और सीखे बर बहुत कुछ मिले हे। तो ये सब आप मन के मेहरबानी हरे कि कहाँ के बंदा ल, घुरवा के बंदा ल आप मन कहाँ ला दे हो, और हमेशा इसने रबो और इसने वीडियो आप मन ला देत रबो। तो बस मया देत रहू हमेशा। अउ अभी आगे कौन सा मूवी के शूटिंग चलत आप मन के? अभी फिल्म आने वाला है गुइयां, दिसंबर में आने वाला है। तो मैं, हाँ, आशा करता हूँ आप सबो कोई मया दुलार दुहू। भैया, एक क्वेश्चन मैं करना चाहत रहे हूँ, मतलब बहुत दिन से मैं एक क्वेश्चन करना चाहत रहे हूँ कि आप मन जो वीडियो बनात हो यूट्यूब में, ओमे इतने सारे जो नए नए कंटेंट आथे, बहुत ज़्यादा कॉमेडी रहिथे, ओला कोई कॉपी भी करना चाहे तो नहीं कर सके। मैं ट्राई कर रहे हूँ काबर कि, तो वो सब माइंड में कैसे आथे आप मन के? छत्तीसगढ़िया हन, जे चीज ला जियत हन, ओला दिखात हन। छत्तीसगढ़िया तो मैं भी हूँ, पर मोर से नहीं हो पाए। मैं वो जिंदगी ल जी चुके हूँ, जे चीज होथे, और मैं वहाँ कहीं ना कहीं अगर रेंगत हन और हपट के गिरथन ना, तो दूसरा ल हंसी आथे, ओकर गिरे के तरीका रथे, अगर हपटथे तो। तो मैं वो चीज ला देखथों, वो एंगल से मोर पॉइंट ऑफ व्यू वैसने रथे। लेकिन जब गिरथे तो कल्लई भी लगथे कई बार, वो अलग नजरिया हरे। बट मैं वो नजरिया ला देखथों, जेती आदमी ला हंसी आए और कोई ला ठेस मत पहुँचे कुछ चीज पर, और बस हंसत मुस्कुरात रहे छत्तीसगढ़ बस। हाँ, ये बात तो है, मैं देखे हूँ आप मन के वीडियो में कि आप हर इंसान ला हंसाए के एक जरिया बने हो, और सबसे बड़ी चीज़ कि आप हर चीज़ ला छत्तीसगढ़ी में ही बोलत हो, कॉमेडी ला भी। अभी भी यहाँ पे मैं देखूँ, जब आप शुरुआत करे हो तो छत्तीसगढ़ी में ही करे हो, और अभी तक कंटिन्यू आप इंटरव्यू भी छत्तीसगढ़ी में भी देत रहे हो। तो ये चीज़ बहुत अच्छा है हमर बर, छत्तीसगढ़ बर, कि आप छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर बहुत सारा चीज़ है जो आप नया नया करत हो, हमन ला सिखात हो। मैं तो बहुत सारा चीज़ सीखत हूँ, और मैं आप ला पहली जानत जरूर रहे हूँ, पर जब आपके सतीश सर के साथ मूवी आइस हे, जो सर बनाए हे, वो मूवी के बाद मैं आप मन ला ज़्यादा जाने लगे हूँ, और मोर बिल्कुल भी उम्मीद नहीं रहिस हे भैया कि आज ते आबे। मोला गुलशन भैया बताइस हे कि अमलेश भी आए हे, तो बोला, "अरे, कहाँ है, कहाँ है? मोला बिल्कुल मिलना है आपसे," करके। तो ये मौका मिलिस आपसे मिले के, बहुत अच्छा लगिस हे। कोशिश करबो कि आगे अउ ऐसे मुलाकात होत रहे। बिल्कुल, अउ कुछ मुलाकात के सिलसिला हमेशा जारी रहे। नहीं, बड़े हो जाबे तो भुलाबे मत। अउ कतना बड़े हों, एकर से ज़्यादा बड़े नहीं हों ज़्यादा। नहीं, आप एक्चुअल में बहुत ज़्यादा अच्छा, जो क्रिएटिविटी करते हो, बहुत ज़्यादा अच्छा है। अभी तो टाइम नहीं है बहुत ज़्यादा आपके पास, बट मैं कोशिश ज़रूर करूँ कि आगे वो अच्छा से हमन मिल के और वीडियो बना पान।